मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। अलही बंगाल से डीजे पर नाचे, अलही बंगाल से डीजे पर नाचे, गरम तोहर सब झहर देतो। देहात वाला छौरा लहंगा के फायदे देतो। देहात वाला छौरा लहंगा के फायदे देतो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। लहंगा उठा उठा के ना नहीं देखा गे, चीज तू अपन रानी छौरा से बचा गे। लहंगा उठा उठा के ना नहीं देखा गे, चीज तू अपन रानी छौरा से बचा गे। सबके सोझा में बजहिर देतो। देहात वाला छौरा लहंगा के फायदे देतो। देहात वाला छौरा लहंगा के फायदे देतो। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बबुआ राहुल कर देह तो बर्बाद गे। अमन मारुति खूबे लेह तो स्वाद गे। बबुआ राहुल कर देह तो बर्बाद गे। अमन मारुति खूबे लेह तो स्वाद गे। रूप सजल तोहर बिगहर देतो। देहात वाला छौरा लहंगा के फायदे देतो। देहात वाला छौरा लहंगा के फायदे देतो।